तो नमस्कार दोस्तों, आपण से गोर भाईपणावून मार राम राम। म काई केर सभा कतो नागपंचमी निमित्त हमार देश खेते में लक्ष्मीर पूजा भी कराचा, नी नाग देवतार भी पूजा कराचा। तो काई केर सभा कतो आपण नागपंचमीर दाड़ तो नागेर एकदम पोळी, मतलब बकळ धूमधामेती पूजा कराचा। पण हनु साप दिकागो तो ओर जान दसेक हाले लगून छोड़ानी, मुंडी दसेक हाली तो ए पहिला ओर मुंडी फोड़ो, हनु करन ही कराचा। तो ये असी घटना देखेन मळ, सांभळेन मळ तो मन विचलित वे जाच, हृदय विदारक वे जाच। तो असी घटना न करणु चाहे। तम कोशिश करो कि असी घटनाती बचेर करो। अन साप काई वो मतलब आपण देवेर रूप मानरे छा, अन ओन मारणो ई तो गलत छ। अन दूसरी बात, साप आपणोती 10 गुणा चमकच। अबे अगर एक नाग साप र या कोई साप र तो म तमनुन तमार नगार मुंडा म ओन दूध पराताणी वताड़े आलो तो, तो आपणुन चमकेर काई जरूरत रेनी। तो तमनुन आज एक बारी म हात जोड़न विनंती कररो छु कि असी घटनाती बचेर करो। अन असे मुके प्राणीन हनु मारणो गलत छ, तो एती बचो जतरा व जतरा। धन्यवाद। ए बाबा रे, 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 ए ताला ऊपर छोड़। अरे मुझे आ रही है। पाईपचा, पाईपचा, केरो करी को, पाईपचा, पाईपचा।